हेलो कुँड़ुख़रो, एन अक्कुन कुँड़ुख़ गनपा निमन तेंगोन। जैसे बांग्ला नू रई, एके चंद्र दुये पक्खो, अन्नेम कुँड़ुख़ गनपा गने, कुँड़ुख़ गिनती गने कत्थडंडी। एन नीदिन ती ओरे मनी हुरमी नीदी नू बरी मुंजरी ओन। ओन्टा चंदो मेरखन ती इमन बिल्ली। एंड़, एंड़ गुट्ठी ख़क्खा रई होरमर गुसन, कुड्डी धरोय या कलम आदित निंग्है गुसन। मूंद, मूंद गुट्ठी चिन्हा लाल पंडरू मोख़र, झीनर की डंडा निड़नर एम्है कुँड़ुख़र। नाख, नाख खेड्डे किंको लखन एम रहचकत पहिले, लूर ती एम आल मंजकत, लूर ती अंड़सकत मेरखा गे। पंचे, पंचे उंगली ओन्द ख़ेक्खन एकादित भी समन मल्ला, अन्नेम एम होरमारिम धर्मेस गही ख़तख़ारम नेकन हूँ मला छिंडहा। सोय ऋतु एमा नीदी ख़ेख़ेलन नन्ना नन्ना कुड़ना चेंप और इदी एमन पइय्या। साय, साय पक किर्रर तीनन ती डेब्बा अम्मे बिजनुम नन्दम करम ओहमा। आँख, आँख खुटी बाँस खुटी चियार की झमडा कड़सा तेसदस ओक्कर देवड़ा। नई, नई ग्रहो रई ओन्टा नू एम रअदम अदियम रई सुघड़ प्रकृति अदिन दवले उइय्यम। दोय कुक्कु रहचका आलस लूर और शक्ति ती निंद्रका रहचस। ओन्टा गलती तंगआ अहंकार नू मुंजरस। जय जोहार, जय आदिवासी।